श्री सुखमनी साहिब अष्टपदी चोडी श्लोक ऐं पहिरीं पौड़ी। तज सियानप सुरजना सिमरो हर हर राय, एक आस हर मन रखो नानक दुख भरम भव जाय। मानिक की टेक बिरथी सब जान, देवन को एक भगवान। जिसके दिए रहे अघाय, बहुर न तृष्णा लागे आय। मारे राखे एको आप, मानिक के किछ नाही हाथ। तिसका हुक्म बूझ सुख होय, तिसका नाम रख कंठ परोय। सिमर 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 प्रभु सोय, नानक बिघन न लागे कोय। सिमर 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 प्रभु सोय, नानक बिघन न लागे कोय। श्रेष्ठ पुरुषो अवी संसारी सियाणप छॾियो, फ़क़त हिकिड़े हरि राजा जो सिमरन करियो। हिक प्रभु जी आस मन में रखो ऐं पंहिंजा सभु दुख भरम ऐं भव भञो। इंसान जो आसरो सभु अजायो आहे, ॾियण वारो अखुट भंडारो एक भगवान आहे। प्रभुअ जे दान सां ई इंसान तृप्त थी थो सघे, अहिड़ीअ तरह जो वरी खेसि का बि तृष्णा न सताए। मारण वारो ऐं रिख्या करण वारो हू हिकु पाण ई आहे। इंसान जे हथ में त कुझु बि न आहे, उन जे हुक्म में हली सचो सुख वठो। उन जो नाम पोइ छॾियो पंहिंजे कंठ। उन्हीअ प्रभु जो वरी वरी तूं कर सिमरन, त न लगे तोखे को बि विघ्न। मन प्रबोध 1 खां 24 ताईं। कंचन कायापुर का पुतला, निज सुख दाता राम। नूरी गोबिंद गाए मना, राम नाम पाए विश्राम। व्यवहार विसर में आई छो, घट घट में वासुदेव बसे। नूरी गोबिंद गाए मना, गुरुमुख सब में साईं पसे। गुरुमुख दर्शन एक जो करे, ना कोई वैरी ना कोई मीत। नूरी गोबिंद गाए मना, हिक हिक प्रीतम प्रतीत। उस्तत निंदा एक कर जान, दुख सुख कंचन लोहा समान। नूरी गोबिंद गाए मना, एक साहिब सब में जान। नूरी गोबिंद गाए मना, एक साहिब सब में जान। निमाणो शाह नानक दे, अखियुन में नीह खणी आयो। निमाणो शाह नानक दे, अखियुन में नीह खणी आयो। अजो के ॾींहं वरी
दिन जो अची दर्शन अवी पायो अजो के ॾींहं वरी दिन जो अची दर्शन अवी पायो अजो के ॾींहं वठो आसीस पियो दिन दर अची पाणी अजो के ॾींहं वठो आसीस पियो दिन दर अची पाणी निमाणे शाह नानक द्वार मंगाओ रहम रूहानी निमाणे शाह नानक द्वार मंगाओ रहम रूहानी निमाणो शाह नानक दे अखियुनि में नींह खणी आयो अजो के ॾींहं वरी दिन जो अची दर्शन अवी पायो मिले मूशाल संतन घर तिना दे कदमन जी खा मिले मूशाल संतन घर तिना दे कदमन जी खा वठी साखा क महर संदी थिए नूरी निमाणी पा वठी साखाक महर संदी थिए नूरी निमाणी पा थिए नूरी निमाणी पाक थिए नूरी निमाणी पा निमाणो शाह नानक दे अखियुनि में नींह खणी आयो अजो के ॾींहं वरी दिन जो अची दर्शन अवी पायो अजो के ॾींहं वरी दिन जो अची दर्शन अवी पायो अची दर्शन अवी पायो ऐसे गुरु को बल बल जाए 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 आप मुकत मोहतार मोहतारे आप मुकत मोहतार ओ मोहतारे आप मुकत मोहतार ओ मोहतारे आप मुकत मोहतारे नारायण नरपत नमस्कार
ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए। धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, वाहेगुरु वाहेगुरु, वाहेगुरु वाहेगुरु। कवन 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 गुण कहिए, अंत नहीं कछ पारे। कवन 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 गुण कहिए, अंत नहीं कछ पारे। लाख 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 कई कोरे, कोई ऐसो बिचारे। ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए। धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, वाहेगुरु वाहेगुरु, वाहेगुरु वाहेगुरु। बिसम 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 ही भई है, लाल गुलाल रंगारे। बिसम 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 ही पही है, लाल गुलाल रंगारे। कहो नानक संतन रस आई है, जो चाक गूंगा मुस्कारे। ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए। आप मुकत मोहितार ओ मोहितारे, आप मुकत मोहितार ओ मोहितारे, आप मुकत मोहितार ओ मोहितारे, आप मुकत मोहितारे। नारायण नरपत नमस्कार, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए, ऐसे गुरु को बल बल जाए। धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, धन वाहेगुरु ऐ वाहेगुरु, वाहेगुरु
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वैर भाव खां जो रहे थो परे, ऐं सभिनी जो मित्र। अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी। ऐं सुख में ऐं दुख में आहे जो समान, यतन में रतन जो रहे थो पके निश्चवारो। मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त में जो प्यारो, सोई भक्त में जो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं खेद जारे, ऐं चिंता खुशी का न्यारो। हसद नाहि जंहिंखे न की क्रोध को, सोई भक्त मुंहिंजो प्यारो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, ऐं चिंता बिना जो करे थो सुधारो। फल जी इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त मुंहिंजो प्यारो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। बिना हर्ष ऐं द्वेष त्यागे थो जो भलो ऐं बुरो। चिंता रहित जो न उमेदूं अॾे, सोई भक्त मुंहिंजो प्यारो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। शत्रु मित्र ऐं मान अपमान, थधि गर्मी ऐं सुख दुख सभिनी में समाभाव रखे थो। रहे राज़ी सब ते, निंदा स्तुतिअ में साॻीअ रीत हले थो। धन ज़र मिल्कत बिना, ऐं शांति को अस्थिर चित्त वारो। सब्र में रहे जो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। सब्र में रहे जो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो। वछे शरण मुंहिंजी, सोई भक्त मुंहिंजो प्यारो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने, सची अश्रद्धा वारो। वछे शरण मुंहिंजी, सोई भक्त मुंहिंजो प्यारो, सोई भक्त मुंहिंजो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो, श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो 12 अध्याय पूरो थियो।
Nuri Granth, page 381, Guru Nanak Dev. अचो जे ॾियो मुबारक ॾियो, आयो अॼु आहे अवतारी, वॼायो नाज़ उकीरुनि में, संदसि नालो निरंकारी। अमृतसर में था अॼु ॻाइनि फ़क़ीर साध राजाऊं, नगारा नाम जा ते अॼु वॼाए उत ख़ल्क़ सारी। अरबिस्तान ऐं सीलान में पनयाद था बाणी, अॼोके ॾींहं कंद था पाठ, परे मुल्कनि में गंधारी। बड़े तूं प्रेम जा पेरा, पकनि में जन्म अॼु तूं आ, महर तुंहिंजी मंगे नूरी, अची ॾे मूं का दिलदारी। Guru Nanak Dev. Come friends, give me your felicitations, for today has come the incarnate one. Blow your trumpets with full fervor and ardor. Nirankari is the name of the incarnate one. Today at Amritsar, of him sing one and all, the kings, the beggars, and the sages. And the entire public there beats the drum of the name divine. In Arabia and in Ceylon, today they remember his sacred sayings, and in countries far and wide, including Kandahar, they recite his sacred words. Today, with your love-filled steps, pray, come unto my humble abode. Come and comfort and console me, for I humbly seek your grace, says Nuri. गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा। गुरु मेरा देव अलख अभेव, गुरु मेरा देव अलख अभेव। सर्ब पूज चरण गुरु सेव, सर्ब पूज चरण गुरु सेव। गुरु बिन अवर नहीं मैं थाओ, गुरु बिन अवर नहीं मैं थाओ। अन दिन जपो गुरु गुरु नाओ, अन दिन जपो गुरु गुरु नाओ। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत।
मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा। गुरु मेरा ज्ञान, गुरु हृदय ध्यान, गुरु मेरा ज्ञान, गुरु हृदय ध्यान, गुरु गोपाल पुरख भगवान, गुरु गोपाल पुरख भगवान, गुरु की शरण रहो कर जोर, गुरु की शरण रहो कर जोर, गुरु बिना मैं नाही होर, गुरु बिना मैं नाही होर, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा। गुरु बोहित तारे भव पार, गुरु बोहित तारे भव पार, गुरु सेवा जम ते छुटकार, गुरु सेवा जम ते छुटकार, अंधकार में गुरु मंत्र उजारा, अंधकार में गुरु मंत्र उजारा, गुरु के संग सगल निस्तारा, गुरु के संग सगल निस्तारा, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा। गुरु पूरा पाइए वड भागी, गुरु पूरा पाइए वड भागी, गुरु की सेवा दुख न लागी, गुरु की सेवा दुख न लागी, गुरु का शब्द न मिटे कोई, गुरु का शब्द न मिटे कोई, गुरु नानक नानक हर सोई, गुरु नानक नानक हर सोई, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्म, गुरु भगवंत,
गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत, गुरु मेरा पार ब्रह्म गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा। हरे कृष्णा दादा श्याम, हरे कृष्णा राम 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 दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम, दादा श्याम दादा श्याम दादा श्याम दादा श्याम, हरे कृष्णा राम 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 दादा श्याम। प्यारे सत्संगियों, सदियों अॻे असांजो महबूब आयो गुरु नानक देव, सदियों अॻे आयो भारत में, ऐं गुरु नानक देव जिन अची इहो पैगाम ॾिनो, प्यारा तव्हीं छो पिया हिक ॿिए सां वेठो, धर्म जे नाले में तकरार न करियो। धर्म माना शांत, धर्म माना सुलह, धर्म माना मोहब्बत, धर्म माना प्रेम, धर्म माना प्यार। गुरु नानक देव जिन जी सिख्या मान शेकर हिननि ॿिनि सिटुनि में ॿुधायां। पहिरीं सिट कहरी, पहिरीं सिट ही एक ईश्वर जे चरणनि में सिर झुकायो। ॿी सिट ही हिक ॿिए सां मोहब्बत में रहो, प्यार में रहो। तंहिं करे जेके दुखी ॾिसो उन्हनि दुखियानी जी शेवा कयो, आसीस पायो। नंढो आहे नानक, उमिरि में नंढो, ऐं खे संदसि पिता के थोरा रुपया ॾे थो, चवे थो प्यारा ॾिस प्यारा, नानक प्यारा, नानक सूंह वारा, मुंहिंजूं उमेदूं तो में केतिरियूं न आहिनि। तोखे स्कूल में मोकिलियुमि, पर उते पढ़णु जे कम में तूं रुधल न रहे। प्यारो नानक छा पढ़े, स्कूल में वञे थो, नानक चवे थो, पंडित खे चवे थो प्यारा मूंखे पार, पर अखर हिकु अल्फ जो, ॿिया अखर पढ़ी मां छा करियां। ऐं नानक जो पिता चवे थो, नानक खे मुंहिंजा पुट ॾिस स्कूल में तोखे मोकिलियुमि, उते तूं पढ़ण में रुधल न रह। हींअर रुपया अथई, इन्हनि रुपयनि सां वञी हिकु दुकान खोल, दुकान ते सीधो रख, दुकान जो कमु कर ऐं कमाए, कमाए वधीक रुपया हासिल करे मूं वटि मोट प्यारा।
पंध करे थो रस्ते ते ॾिसे थो ताहिन के ग़रीब तिन ग़रीबनि जे शेवा में सभई रुपया ख़र्च करे थो सीधो वठी इन्हनि खे ॾे थो ऐं ख़ुशि थिए थो ऐं ख़ुशी दिल जे अंदरि पाए मोचे थो पंहिंजे पिता खे मिले थो पिता चवेसि थो प्यारा नानक प्यारा घणा रुपया कमाया अथई जल्द मोचियो आई सबबु कयो तॾहिं नानक चवे थो पूज्य पिता सचो सौदो मूं कयो आहे तंहिं करे मूंखे ख़ुशी आहे दिल जे अंदरि सचो सौदो कयो पुछे थो पिता ऐं नानक प्यारो नानक निमाणो नानक सूंह वारो चवे थो पूज्य पिता सचो सौदो आहे ग़रीबनि जी शेवा इन शेवा में अमाजा सभई रुपया मूं ख़र्च कया पिता समझे नथो समझे पोइ पिता चवेसि थो प्यारा हिकु ॿियो कमु तॾहिं कर पोइ वरी मोकिले थो नानक खे मोकिले थो हिकु ॿिए नगर में सुल्तान उते प्यारे नानक खे मोकिले थो उते मोदी खानो खोले थो नानक वञी विहे थो मोदी थी पर कहिड़ो मोदी आहे कीअं थो मोदी खानो हलाए अची विहे अटो चांवर तेल गिहु रखिया आहिनि दुकान ते मोदी खाने में ऐं छा पियो करे ग़रीब आहीं तूं वठि मुफ़्त ॻोठनि मां जोरूं पाईंदा अचनि था जोरूं पाईंदा ॻोठनि मां अचनि था ऐं गुरु नानक देव जन अटो ॾे थो चांवर ॾे थो गिहु ॾे थो तेल ॾे थो हिननि ग़रीबनि खे गुरु नानक देव जन ॾियनि था पंहिंजे निर्मल हथनि सां शयूं ॾियनि था पर पैसा नथा वठनि अहिड़ो मोदी खानो शर खुले छो त हिन वक़्तु असांजा केतिरा भाउर दुखी अथव दुखी प्यारे सत्संगियो केतिरियूं ॻाल्हियूं तव्हांखे ॿुधायां जे वक़्तु हुजे जिन ॻाल्हियुनि जी नसीहत सबक़ु ही हिकिड़ो आहे हिन प्यारे जे दिल जे अंदरि कुर्ब हो प्यार हो ग़रीबनि जे वास्ते प्यारे सत्संगियो अमीब अॼु इन्हनि ग़रीबनि दुखियनि जो थोरो वीचार करियो प्यारा भाउरो ऐं मुंहिंजूं भेनरूं गुरुजन जे तस्वीर ते बि पंहिंजी भेटा हींअर चाहींदा इहा भेटा अथव ग़रीबनि दुखियनि जे वास्ते जॾहिं भेटा चाहियो हिन वक़्तु जॾहिं भार पंहिंजे मोरिये में भेनरूं पंहिंजे मोरिये में कुझु बि विझनि भेटा तौर गुरुजन जे कमल चरणनि में भेटा तौर कुझु बि विझनि छॾ यादि कनि ग़रीबनि दुखियनि खे यादि कनि ऐं तिन खे यादि करे छॾ तिन ग़रीबनि दुखियनि जी आसीस पायो दुख दर्द गुरुदेव जे चरणनि में घिरी वियो दुख दर्द ॾाढो वरी गुरुजन ॾिठो त कीअं न संदसि ज़माने में वीचारा ते क़तल थिया एक मिठे गीत में गुरुजन पुकारियो हे प्रभु तूं बचाए
पंहिंजनि बालकनि खे तिन जो अर्ज़ तूं उनाए। दयालु कृपालु पंहिंजे दया कृपा में तूं तिन खे निहार। प्यासी दिलनि खे तूं नाम चल प्यार इन्हनि थोरनि अखरनि में अथव पैगाम गुरु जिन जो मूं वास्ते अवां सभिनी जे वास्ते। नाम न विसारियो ऐं ग़रीबनि दुखियनि खे न विसारियो। प्रभुअ जी पूजा करियो ऐं ग़रीबनि दुखियनि जी ख़िदमत करियो। ग़रीबनि दुखियनि में ॾिसो मूरत मन मोहन जी मूरत ॾिसो उनजी जो आहे इसरारी सूरत। सारे सृष्टिअ जे अंदरि उनजी जोति आहे। उहा जोति तव्हांजे दिलनि अंदरि पई जागे। तंहिं करे कंहिं सां न वेर विरोध रखो, न विरोध धर्म जे नाले में, पर प्यार ॾियो। प्यार वठो। इहो पैगाम छॾायो केॾी असां मां किन जे दिलनि अंदरि टिके। अॼोके पवित्र ॾींहुं गुरुदेव जे चरणनि में मां सिर झुकायां थो। छॾ गुरुदेव जी आसीस अवां सभिनी ते अचे ऐं अवां जे सदके छॾ हिन दास ते अचे, पूना शहर ते अचे, सॼे भारत ते अचे, सॼे दुनिया ते अचे। छो त हिन वक़्तु दुनिया दुखी अथव। हिन वक़्तु दुनिया में अथव तकरार ऐं छेड़ा। हिन वक़्तु दुनिया जे अंदरि मुल्क पिया विढ़नि हिक ॿिए सां। छॾ गुरु नानक देव जिन जो स्पिरिट, द माइटी स्पिरिट ऑफ द माइटी गुरु। छॾ गुरुदेव जी रूहानी शक्ति वरी अचे दुनिया जे अंदरि सुलह आणे। प्यार ऐं मोहब्बत ऐं प्यार। छॾ इहो पैगाम तव्हीं सभिनी खे पहुचायो। गुरुदेव जी आसीस पायो। पंहिंजो मानिक जन्म सफल करियो। ओम ब्रह्म कृपा केवलम, कृष्ण कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम। ओम शांति शांति शांति। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अॼोको ॾींहुं असांजे प्यारे, असांजे परम प्यारे गुरु नानक देव जिन जे जन्म जो ॾींहुं, शलन पवित्र ॾींहं जी आसीस असां सभिनि मथां अचे। प्यारो गुरु नानक देव, प्यारो साधु वासवाणी, ॿई अजीब इंसान हुआ। इन्हनि ॿिन्ही जे जीवन में अजीबनि जो इसरार जाॻियो। ॿई जादूगर हुआ, जोगी जादूगर। अखरनि जा इंसान कीन हुआ, पर शक्तिअ जा इंसान हुआ। सदन जीवन में, सदन अखियुनि में शक्ति हुई। निहारींदा हुआ, जादू लॻाईंदा हुआ, दिलनि खे काबू कंदा हुआ। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ही ॿई निवृत जा इंसान, सादा निमाणा, सादा नीह वारा निमाणा। इन करे असांजे रूह जा राणा गुरु नानक देव जिन जी
कहिड़ी न हस्ती हुई, पहुच जा साईं हुआ, पर तंहिं हूंदे बि पंहिंजे बाणीअ में हिकु हंधि पाण खे कहिड़े नाले सां सॾीनि था, नानक नीच कहे वीचार। केॾी न निरत, केॾी न निमाणाई। ऐं प्यारो दादा साधू वासवाणी पाण खे कहिड़े नाले सां सॾाए थो, नूरी निमाणी, नूरी निमाणी। नूरी जा हुई मोहाणी, पर जंहिंखे राजा जाम तमाची बनाए थो राणी। नूरीअ खे चवे थो तूं मुंहिंजी राणी आहीं, तूं मुंहिंजी पट राणी आहीं। ऐं राणी थिए थी पर नथी विसारे त मां असुल में त मोहाणी हुअसि। पाण खे वरी वरी यादगिरी ॾियारे थी, नूरी न विसारिज त असुल में तूं हीअं मोहाणी। ही त राजा जी तो ते कृपा आहे, ही त राजा जी तो ते महर आहे, ही त राजा जो तो ते रहम आहे। तोखे राणी बनायो अथई, न विसारिज त तूं असुल में आहीं मोहाणी। ऐं प्यारे दादा साधू वासवाणीअ जे बाणीअ में वरी वरी अखर अचनि था न, कॾहिं मिलंदे मोहाणीअ खे, कॾहिं मिलंदे मोहाणीअ। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ॿिन्ही जे जीवन में अजीबन जो इसरार जाॻियो। ॿिन्ही जे ज़िंदगीअ में जोत चिमकी। पाण सां ई प्यारा खणी आया जोत, जोत मंडल जी जोत अविनाशी। इहा जोत अची विरहाया आहियूं, केतिरनि खे ॾिनाऊं। इहा जोत जा वरी वरी ऊंदहि ॾे निहारे थी। हिन पृथ्वीअ ते केॾी न ऊंदहि, ऐं हीअ जोत ऊंदहि ॾे निहारे थी। चवे थी मां वञी ऊंदहि में निवास कंदसि। The light looks at darkness and the light says I shall go and dwell there. अची रहे थी, अची निवास करे थी। 500 वरे अॻु गुरु नानक देव जिन पधारिया, पृथ्वीअ ते पधारिया। हिकु नंढड़े ॻोठ में, पंजाब में, तिलवंडीअ जे नंढे ॻोठ में जनम वठनि था। संदन अखियुनि में अजीबन जो इसरार पियो चिमके, पियो चिमके। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अॼु वक़्तु कीनतम विस्तार में गुरु जिन जे ज़िंदगीअ जो तव्हां सां ज़िक्र करियां, पर तव्हां ॿुधो न कीअं कालू पिता गुरु नानक खे ॾे थो 20 रुपया, वञी तूं सौदो करे अचु। ऐं गुरु नानक मोटे थो, चवे थो मूं खरो सौदो कयो, मूं सुठो सौदो कयो। छो त सुठो सौदो उहो आहे जो असांखे परलोक में कतब अचे। इहा हिकु सिख्या जे असीं पाण सां खणी वञूं। असांजो हिते अचणु जेकर सफल थी पवे, असीं केॾा न सौदा पिया करियूं, ऐं सौदा कंदे कीअं न हिक ॿिए सां विढ़ूं था। पैसो घटि, पैसो वधि, हिक ॿिए सां तकरार करियूं था। पर सचो सौदो उहो जो असांखे परलोक में कतब अचे, कतब अचे। ऐं मूंखे यादि पियो प्यारे दादा साधू वासवाणीअ जे जीवन जो हिकु इंसिडेंट। प्यारो दादा नंढो ॿारु आहे ऐं संदसि माता खेसि चवे थी, मुंहिंजा बालक, अॼु मूं कढ़ी तयारु कई आहे घर में, पर मूं वटि कूकम आहिनि की न। कढ़ीअ में कूकम विझंदा, मां सम्झां थो अॼु ॾींहं ताईं कूकम विझंदा हूंदा। अॼु केॾियूं न देगियूं कढ़ीअ जूं तयारु थियूं हूंदियूं, इन में केतिरा ई कूकम पिया हूंदा। माता चवे थी, बालक मूं वटि कूकम आहिनि की न। न को मूंखे पैसा मटियल अथई, न त जेकर तोखे फ़क़ति टको ॾियां, टके जा मूंखे तूं कूकम आणे ॾे। तोखे वधीक पैसा जेकर ॾियां की न, छो जो मूंखे ख़बर आहे तोखे पैसा वधीक हूंदा तूं विरहाए ईंदे, मूं वटि हथे ख़ाली मोटी ईंदे। पर मूं वटि रुपयो आहे, 3 ॾींहंनि में चांदीअ जा रुपया हूंदा हुआ, उनखे कोठींदा लोले जेॾा रुपया। इहो रुपयो ॾे थी माता पंहिंजे बालक खे,
मुंहिंजा बालक ई रुपयो तूं खणी वञ टके जा कूकम वठी 15.5 आना वापसि मूंखे अची ॾिजांइ। ऐं प्यारो दादा चवे थो अम्मी जीअं तुंहिंजो हुकुम। ऐं वञे थो मां वञी पसारीअ खां टके जा कूकम वठी 15.5 आना अची अम्मीअ खे वापसि ॾियां। वाट ते ॾिसे थो के ग़रीब बुखायल खेसि विसरी वञे थो त मां कूकम वठणु निकितो आहियां। इहो रुपयो ख़र्च करे थो इन्हनि ग़रीबनि खे अन्न ऐं सीधो वठी ॾिए थो। 3 ॾींहंनि में रुपए में अलाए छा छा मिलंदो हो। 3 ॾींहंनि में मां सम्झां थो रुपए में शायदि कणिक जो मण मिलंदो हो, चांवरनि जा 30 सेर मिलंदा हुआ। ही रुपयो ख़र्च करे थो इन्हनि बुखायलनि खे अन्न वठी ॾिए थो, मोटी अचे थो। खेसि यादगिरी बि की न आहे त मां को कूकम वठणु निकितो हुउसि। खेसि रुगो ख़बर पई त मुंहिंजे हथ में रुपयो आहे, लोले जहिड़ो रुपयो, मोटी अचे थो। माता पुछे थी कूकम किथे? तॾहिं प्यारो दादा कहिड़ो जवाबु ॾिए थो, चवे थो अम्मी कूकम त मूंखे विसरी विया, मूंखे हू कम अची यादि पिया। हू कम कहिड़ा? माता पुछे थी। तॾहिं चवे थो हू कम जिन कमनि लाइ जिन कमनि वास्ते मां हिते न पृथ्वीअ ते आयो आहियां। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, केतिरा ई इंसिडेंट्स हिन ॿिन्ही महापुरुषनि जा कढी मां तव्हांखे ॿुधायां, पर अॼु वक़्तु की न अथमि। गुरु नानक देव जिन सुल्तानपुर में आहिनि, नवाब जे नौकरीअ में। हिकु ॾींहुं रावी नदीअ में सनानु करणु वञनि था, 3 ॾींहं गुम थी वञनि था। गुरु जिन खे आवाज़ अचे थो त हींअर वक़्तु आयो आहे, तूं सभु कुझु छॾे तूं निकुर, दौरनि ते निकुर। उत्तर में वञ ऐं ॾखण में वञ, ओभर में वञ ऐं ओलह में वञ। वञी लोकनि खे तूं नाम जो पैगाम सुनाए। वञी खेनि तूं हिकु ई ॻाल्हि ॿुधाए, जोत जॻायो, जोत जॻायो, जोत जॻायो। गुरु जिन निकिरनि था, दौरनि ते निकिरनि था, केतिरनि हंधनि ते वञनि था, भारत जे जुदा जुदा प्रांतनि में वञनि था, भारत खां ॿाहिरि लंका में वञनि था, थिबेत में वञनि था, काबुल ऐं कंधार में वञनि था, बगदाद ऐं बसरा में वञनि था, मक्का ऐं मदीना में वञनि था, तुर्किस्तान में वञनि था। केतिरनि जो वीचार आहे त रशिया जे बॉर्डर ताईं वञी पहुचनि था। ऐं कीअं था वञनि? हवाई जहाज़ 3 ॾींहंनि में कोन हूंदा हुआ, बसियूं ऐं ट्रेनूं 3 ॾींहंनि में कोन हूंदियूं हुयूं, प्यादल वञनि था, प्यादल वञनि था। 25 साल दौरा कनि था, जित वञनि था। उत वञी इहो हिकु पैगाम पहुचाइनि था, आए लोको तव्हीं सुतल आहियो, सुजाॻ थियो, सुजाॻ थियो, सुजाॻ थियो ऐं जोत जॻायो, जोत जॻायो, जोत जॻायो। इहा जोत असां मां हिकु जे अंदरि आहे, पर हिन वक़्तु मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, इहा जोत परदनि में वेठल आहे। इहा जोत असांखे खोलणी आहे। ऋषियुनि जे सिख्या मूजिबि ही शरीर हिकु मंदरु आहे, शरीरम ब्रह्म मंदिरम। इहे ऋषियुनि अची पुकारियो, ही शरीर आहे हिकु मंदरु, ऐं हिकु मंदर में तव्हीं ॾिसंदा जोत, हिकु मंदर में तव्हीं ॾिसंदा घिंड। को बि मंदरु तव्हीं की न ॾिसंदा जिते जोत न हुजे, जिते घिंड न हुजनि। हिन शरीर जे अंदरि बि जोत आहे, अंतर जोत। हिन शरीर जे अंदरि बि घिंड आहिनि। इहे घिंड पिया वॼनि, पिया वॼनि, पिया वॼनि। इन्हनि घिंडनि खे किन को थियो आहे शब्द, किन को थियो आहे नाम। जुदा जुदा नालनि सां इन जोत खे कोठियो अथनि, इन घिंड खे कोठियो अथनि। पर इंसान, हिकु हिकु इंसान जो कर्तव्य इहो आहे त पंहिंजे अंदरि जोत जो दीदार करे ऐं पंहिंजे अंदरि इहे घिंड ॿुधे, घिंड ॿुधे। शब्द अनहद शब्द जो पियो बाजे, पियो बाजे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, साॻियो पैगाम प्यारो दादा खणी वञे थो। 500 वरे अॻु गुरु जिन आया, अची जोत जॻाया आहियूं केतिरनि दिलुनि अंदरि।
पोइ ज़माने जे ज़वालियत करे इहा जोत गुम थी वई। ईअं थियो आहे वरी वरी इतिहास में वरी वरी सतपुरख आया आहिनि, अची जोत जॻाई अथनि, पर उहा जोत पोइ वरी ढिली थी वञे, पोइ वरी ॿियो को सतपुरख अचे, अची वरी जोत जॻाए। हिकु हिकु सतपुरख पाण सां इहो पैगाम खणी अचे थो, जोत जॻायो, जोत जॻायो। प्यारो दादा बि केॾा न दौरा हणे थो, भारत जे जुदा जुदा हंधनि ते वञे थो, भारत खां ॿाहिरि मुल्कनि में वञे थो, वञी इहो हिकु पैगाम ॾिए थो, जोत जॻायो, जोत जॻायो, जोत जॻायो। अॼोके ॾींहं जो पैगाम अथव इहो, मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, जोत जॻायो, जोत जॻायो। ईअं न थिए अंत काल अचे ऐं तव्हीं ऊंदहि में हुजो, ऊंदहि में जो काल जे मुंहं में घिरे थो, सो काल खां पोइ बि हमेशह ऊंदहि में गुज़ारे थो। पर जो काल जे मुंहं में घिरे थो ऐं जोत जो दीदार कयो अथई, उहो हमेशह जोत में निवास करे थो। ही वझ असां मां हिक हिक खे मिलियो आहे, कहिड़ो न सोनो वझ, मानिक जन्म जो वझ। मां हिते वेठो हुउसि, मुंहिंजे अॻियां हिकिड़ो मच्छर आयो ऐं उन वक़्तु मूं पाण खे यादगिरी ॾियारी। मूं पाण खे चयो, प्रभु जी केॾी न कृपा, मूंखे इंसानी देह ॾिनी अथई, मानुष देह मूंखे ॾिनी अथई। मां मच्छर थी सघां हा, मां मच्छी थी सघां हा, मां मुंघण थी सघां हा। प्यारे प्रभु जी केॾी न कृपा, पर अफ़सोस, सद अफ़सोस, मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अफ़सोस, सद अफ़सोस, असांखे हेॾी बख़्शीश प्यारे प्रभुअ खां मिली आहे, पर असांखे क़दुरु की न आहे, क़दुरु की न आहे। मानिक जनम असांखे इन वास्ते मिलियो त असीं जोत जॻायूं, जोत जॻायूं। प्यारे दादा साधू वासवाणीअ खां कॾहिं पुछोसीं, असीं छा करियूं जो असीं बि जोत जॻायूं, असीं छा करियूं जो असीं बि जोत में हली निवास करियूं, असीं छा करियूं? तॾहिं प्यारे दादा असांखे कहिड़ी सिख्या ॾिनी, चयईं जे तव्हीं जोत जॻाइण चाहियो था त न विसारियो, न विसारियो, न विसारियो त तव्हीं हिते न पृथ्वीअ ते आहियो यात्री, यात्री। Pilgrims are ye all, your pilgrimage is to the eternal. तव्हीं सभु यात्री आहियो, यात्री हो जो तलाश में निकिरे थो, तलाश में पंहिंजे महबूब, पंहिंजे प्रीतम, पंहिंजे प्रभुअ जे तलाश में निकिरे थो। इन तलाश में तव्हीं निकिता आहियो या न? अॼु इहो सुवाल मां तव्हां मां हिक हिक खां पुछणु चाहियां थो, इहा तलाश तव्हांजे दिलयुनि जे अंदरि आहे या न? जे न त तव्हीं अञा ऊंदहि में आहियो, वधीक ऊंदहि में न रहो। अचो, अचो, अची जोत में निवास करियो। असीं सभु यात्री आहियूं, तीर्थवासी आहियूं, मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं। ऐं यात्रीअ जी निशानी कहिड़ी? यात्री हो जंहिंजो कंहिंसां मोह न हुजे, कंहिंसां मोह न हुजे, न कंहिं संसारी रूप सां, न कंहिं संसारी चीज़ सां, न कंहिं संसारी पदार्थ सां। तुद आगे अरदास हमारी, जीव पिंड सब तेरा, कहो नानक सब तेरी वॼाई, कोई नाम न जाने मेरा। मुंहिंजा प्रीतम, मुंहिंजा प्रभु, इहे गुरु जिन चवनि था, ही जीव, ही पिंड, the animate principle and the inanimate principle, life and this body, they both belong to you. इहे ॿई तुंहिंजा आहिनि, जीव पिंड सभु तेरा। पोइ मां कंहिंसां वेही मोह रखां? मुंहिंजो त कुझु आहे की न, आहे की न? मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, नूरी निमाणी आहियूं पखी, हलूं था, हलूं था, न काई निशानी रखी। यात्री आहियूं, इहा ॻाल्हि छल असीं न विसारियूं। नंढी वॾी ॻाल्हि ते केॾा न तकरार करियूं था, नंढी वॾी ॻाल्हि ते केॾियूं न ठगियूं हिक ॿिए सां करियूं था, नंढी वॾी ॻाल्हि ते कीअं न हिक ॿिए सां झेरा करियूं था, पर सभु कुझु हिते ई छॾे वञूं था। मूं तव्हां सां ॻाल्हि कई न भाउ जी, संदसि भाउ विलायत में वियो, पुठियां खेसि चार्ज में रखी वियो, संदसि मिल्कियत चयईंसि, हीअ मिल्कियत तुंहिंजे चार्ज में आहे,
तूं संभालिज। पोइ ही हिसाब किताब रखंदो हो, हिसाब किताब रखंदो हो। खेसि कॾहिं बाज़ार में वञिणो हूंदो हो त को न को भाव जो कमु बि करे ईंदो हो ऐं भाव जे हिसाब में टैक्सीअ जो भाड़ो लिखी छॾींदो हो। पंहिंजो कमु करे ईंदो हो पर चवंदो मूं पंहिंजे भाव जो बि कमु कयो। टैक्सी जो भाड़ो लिखंदो पंहिंजे भाव मोटे ॾे सावरनि मां, तंहिंखां अॻु पाण गुज़ारे वञे थो। 12 लख रुपया छॾे वञे थो। 3 ॾींहंनि में 12 लख वॾी मिल्कियत हुई। 12 लख छॾे वञे थो रुपया, जेके टैक्सीअ जा भाड़ा भाव खां पुॼाई से बि उते ई रहिजी वञनि था। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, यात्री आहियूं, कुझु खणी सघंदासीं की न। इन करे न कंहिंसां मोह रखूं, न कंहिंसां वेर रखूं। ऐं जेकॾहिं असीं यात्री थियूं, पूरा यात्री, त असीं पंहिंजो कमुकार करियूं, ज़रूरु करियूं। असीं पंहिंजा फर्ज़ पालन करियूं, ज़रूरु करियूं। वी मस्ट डू अवर वर्क, we must fulfill our obligations, but we must not forget God for a single moment. प्रभुअ खे न विसारियूं, प्रभुअ खे न विसारियूं। प्रभु, असीं तोखे पाइणु चाहियूं था। प्रभु, असांखे मानिक जनम मिलियो आहे इन वास्ते त अची तोखे असीं पायूं, तोखे पायूं, तोखे छल न विसारियूं। कमकार जे विच में खणी नेण निमाणा नींहं भरिया पंहिंजे प्रीतम पंहिंजे प्रभुअ ॾे निहारियूं ऐं खेसि चयूं, तूं आहीं न असां सां, तूं आहीं न, तूं असांखां परे तकी न थी वियो आहीं। प्रभुअ सां गुफ़्तगू करणु सिखो। तव्हीं ॿियनि केतिरनि सां गुफ़्तगू करियो था, ॻाल्हायो था, हिक ॿिए सां बंदी नथा थियो, पर प्रभुअ सां ॻाल्हायो ई कोन था। जंहिंसां ॻाल्हाइणु ज़रूरी आहे तंहिंसां ॻाल्हायो ई नथा। हिक ॿिए में केतिरो न ॻाल्हायो था। हिकु भेण मूंखे मिली, चई फलाणी भेण ॾिठमि परियां थिए आई, मां पासो ॾेई गुम थी वियसि। मूं चयो गुम छो थी वई आहीं? चई मिलंदी आहे त पोइ ॻाल्हाईंदी एतिरो आहे जो छॾींदी की न, रुगो पई ॻाल्हाईंदी आहे, रुगो पई। इहा असां मां केतिरनि जी हालत आहे। ॻाल्हायूं छो न ॻाल्हायूं, पर पंहिंजे प्रीतम सां ॻाल्हायूं, पंहिंजे प्रभुअ सां ॻाल्हायूं, मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं पंहिंजे प्रभुअ खे चवो, प्रभु मां तोखे प्यारु करियां थो, मां तोखे प्यारु करियां थी, मां तोखे ॾाढो ॾाढो करणु चाहियां थी प्यारु। वञूं प्रभुअ सां वधीक वधीक ॻाल्हियूं कंदा। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, प्रभुअ खे न विसारियूं, न विसारियूं। इन करे वरी वरी तव्हांजे चरणनि में वेनती रखी अथमि, का न का ॿाणीअ जी तुक खणो, को न को नाम खणो, वञो वरी वरी उचारींदा, वञो वरी वरी उचारींदा। ईअं करण सां तव्हांजो अंतःकरण वेंदो साफ़ थींदो, अंतःकरण थींदो वेंदो निर्मल थींदो। ऐं उन अंतःकरण निर्मल साफ़ अंतःकरण में तव्हांखे परूर पवंदी। कहिड़ी परूर? त जेकी थिए थो प्रभुअ जे हुकुम में थिए थो, ऐं उन में ई असांजो भलो आहे। असीं केतिरा भेरा केतिरनि आज़मूदनि खां परे भॼणु चाहियूं था। चऊं था ही कष्ट अची असां ते करकियो आहे, हीअ मुसीबत अची असां ते पई आहे, उन खां असीं परे भॼणु चाहियूं था। पर जे तव्हांजो अंतःकरण साफ़ थींदो, तव्हीं उन कष्ट खे बि भाकी पाए मिलंदा, मुसीबत खे बि भाकी पाए मिलंदा। चवंदा तूं मुंहिंजे महबूब ऐं मुंहिंजे प्रीतम वटां आयो आहीं, कहिड़ो पैगाम मूं वास्ते खणी आयो आहीं। एवरी एक्सपीरियंस, इट मे बी अ कैलेमिटी, इट मे बी अ मिसफॉर्च्यून, it may be an adversity, it may be an illness. Every experience comes to teach us a lesson which we need to learn. ऐं मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, मुंहिंजो वक़्तु अची पूरे थियण ते पहुतो आहे। प्यारे दादा साधू वासवाणीअ चयो त जेकॾहिं तव्हीं जोत जॻाइणु चाहियो, न विसारियो इहा जोत अथव प्रेम जी जोत, प्यार जी जोत, मोहबत जी जोत। इन करे हिक हिक खे प्यारु ॾियो, प्यारु ॾियो, प्यारु ॾियो। प्यार जी निशानी अथव सेवा। हिक ॿिए जी सेवा करियो, हिक ॿिए जी मदद करियो। मां तो वास्ते कुझु करे सघां थो, मां तो वास्ते कुझु करे सघां थी, इहे अखर जेकर असांजे चपनि ते वरी वरी अचनि, सेवा करियो, सेवा करियो। न फ़क़ति इंसाननि जी, पर पशू ऐं पखी जे बि आहिनि प्यारे प्रभुअ जा ॿार, पशू ऐं पखी
जिनजो कीअं न कतलाम पियो थिए लखनि जे तइदाद में रोज़ रोज़, छा वास्ते? इंसान चवे थो मूंखे थोरो सवादी खाधो मिले थो, थोरे सवाद जे वास्ते असीं इन्हनि लखनि बेगुनाह जानवरनि खे रोज़ रोज़ पिया कतलाम करायूं, कतलाम करायूं। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, प्यारे दादा जे दिलि वरी वरी रत ॾिनो। ही इंसान, कठोर इंसान, उन जे दिलि में दया कॾहिं ईंदी, कॾहिं ईंदी? कॾहिं चवंदो त मां इन्हनि पशुनि ऐं पखियुनि खे कुहाईंदुसि की न, पर वञी उन्हनि जी शेवा कंदुसि, उन्हनि जी शेवा कंदुसि। इहे बि रूप आहिनि प्यारे प्रभुअ जा। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, इहे जानवर आकहियुनि में रहनि था, पर ॾिसो को छेलड़ो सुबुह जो निकिरे थो, कासाई वठी उनखे वञे थो कोस घर में, वञी उनखे टुकड़ा टुकड़ा करे थो। छेलड़ो घर मोटे ई नथो शाम जो, पिता वेठो निहारे, माता वेठी निहारे। ही बि आकहियुनि में रहंदा अथव। ॾिसो जेकॾहिं तव्हांजे आकह मां को नंढो ॿारु गुम थी वञे, तव्हांजी कहिड़ी हालत थिए। इहा हालत असीं रोज़ लखनि जानवरनि जी करियूं था, छो त असीं संदन मांस खाऊं था। वधीक चवंदुसि की न, वरी बि ॿई हथ अदब जा ॿधी तव्हांखे वेनती कंदुसि, न विसारियो, न विसारियो, न विसारियो त ईमान हिकु जनम असांखे मिलियो आहे इन वास्ते त असीं जोत जगायूं, जोत जगायूं। इन करे न विसारियूं त असीं यात्री आहियूं, यात्री आहियूं, यात्री आहियूं। इन करे पंहिंजे प्रभुअ, पंहिंजे प्रीतम खे यादि रखूं पंहिंजे दिलि जे अंदरि। ऐं वेठो ॾिसे, वेठो असांजी रिख्या करे, वेठो ॾिसे इन करे मां को कुधो कमु कीअं करियां, वेठो ॾिसे इन करे मां को अपवित्रता जो वीचार पंहिंजे दिमाग़ में कीअं आणियां, वेठो ॾिसे, वेठो ॾिसे ऐं वेठो असांजी रिख्या करे। पोइ असांखे डपु कहिड़ो, असांखे चिंता कहिड़ी। वाई फियर, वाई बी एंक्शस, वाई केयर फॉर एनीथिंग? You can live a carefree life. God is taking care of every one of you. मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, प्रभु वेठो ॾिसे, प्रभु वेठो रिख्या करे। ऐं जेकी प्रभु करे थो सो असांजे भले वास्ते। न विसारियूं, न विसारियूं त हीअ ज़िंदगी असांखे मिली आहे इन वास्ते त वञी ख़र्च करियूं शेवा में, दुखियनि, दरिद्रनि, ग़रीबनि, मिसकीननि जी शेवा, पशुनि पखियुनि जी शेवा। इन्हनि जी शेवा करे, इन्हनि जे चरणनि में सिर झुकाए, हिकु सभागी ॾींहं गुरुदेव जे कृपा सां, प्यारे प्रभुअ जे रहम फज़ल सां असीं बि पंहिंजी जीवन सफल करियूं, सफल करियूं, सफल। ओम ब्रह्म कृपा ही केवलम, कृष्ण कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम, दादल कृपा ही केवलम। ओम शांति शांति शांति।
प्रभु तेरी कृपा से सब काम